श्री बलभद्र महाप्रभुंक रथर नाम तालध्वज कहीं श्री जगन्नाथंक रथर नाम जेपरी नंदीघोष श्री बलभद्रंक रथर नाम सेपरी तालध्वज। ए नाम पछरे मध्य रहिछि अनेक रहस्य। श्री बलभद्र बड़ भाई बड़ ठाकुर, तेणु तांक रथकू केही केही बड़बाड़ रथ बोली भी कहती। तेबे तांक रथर आउ गोटिए नाम लांगल ध्वज। तांकर दुई आयुध हेउछि हल ओ मुसळ। एथिरु हल बा लंगल अनुसारे तांक रथर नाम लांगल ध्वज होइछि। किंतु तांक रथर नाम काहिंकी तालध्वज, ता पछरे रहिछि अनेक रहस्य। अति बड़ी जगन्नाथ दासंक ओडिया भागवतरे तालध्वजर उल्लेख अछि। एहा अनुसारे तालध्वज थिला श्रीकृष्णंक बड़ भाई बलरामंक रथ। से दृष्टिरू पुरी रथयात्रा बलभद्रंक रथर नाम तालध्वज होइछि। भागवतकार जगन्नाथ दास लिखिछन्ति, एबे हे शुण कुरुवीर द्वारकापुरे हलधर, सहृद दर्शन सद्धे विजय तालध्वज मध्ये। सुहृद दर्शन सद्धे विजय तालध्वज मध्ये। तेबे एहार नाम काहिंकी तालध्वज, ता पछरे गोटिए उपाख्यान अछि। ସେହି ଉପାଖ୍ୟାନ ଅନୁସାରେ ବଳରାମଙ୍କର ପ୍ରିୟ ପାନୀୟ ହେଉଛି କାଦମ୍ବରୀ। ଏହା ତାଳ ଜାତୀୟ ଏକ ବୃକ୍ଷର ପୁଷ୍ପ କେଶର ପାଖରୁ ଝରୁଥିବା ରସ। ଏହି କାଦମ୍ବରୀ ପାଇଁ ବଳରାମ ତାଳକେତୁ ନାମକ ଏକ ରାକ୍ଷସକୁ ବଧ କରିଥିଲେ। ସେହି ରାକ୍ଷସ ତାହାର ଶେଷ ଇଚ୍ଛା ରୂପେ ତାଙ୍କ ରଥର ଧ୍ୱଜରେ ଅବସ୍ଥାନ କରିବା ପାଇଁ ଅନୁରୋଧ କରିଥିଲା। ବଳରାମ ତାହାର ଇଚ୍ଛା ପୂରଣ କରିଥିଲେ, ତେଣୁ ତାଙ୍କ ରଥର ନାମ ତାଳଧ୍ୱଜ ହେଲା। କିନ୍ତୁ ସ୍କନ୍ଦ ପୁରାଣରେ ଏ ସମ୍ପର୍କରେ ଏକ ତାତ୍ତ୍ୱିକ ପ୍ରସଙ୍ଗ ଅଛି। ସେଥିରେ ତାଳଧ୍ୱଜର ତାଳକୁ ଆଦର୍ଶ ବା ଦର୍ପଣ ସହ ଯୋଡ଼ା ଯାଇଛି। ତାହା ଅନୁସାରେ ବଳଭଦ୍ର ସୁନିର୍ମଳ ଜ୍ଞାନ ରୂପକ ଦର୍ପଣ ଦ୍ୱାରା ଏ ସଂସାରର ସମସ୍ତ ଜୀବ ଓ ଜଡ଼ଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରନ୍ତି। ତାଙ୍କ କରତଳ ବା ହାତ ପାପୁଲିରେ ଏହି ନିର୍ମଳ ଦର୍ପଣ ରହିଥାଏ। ଏଥିରୁ ତାଙ୍କ ରଥର ନାମ ତାଳଧ୍ୱଜ। ଆମ ଧର୍ମ, ସଂସ୍କୃତି ଓ ପରମ୍ପରା ବିଷୟରେ ଅଧିକ ଜାଣିବା ପାଇଁ ଦେଖନ୍ତୁ ଭକ୍ତି ଓଡ଼ିଶା, ଆଧ୍ୟାତ୍ମିକତାର ଅନୁଭବ।